जान बाबू सोना होली आए, जान बाबू सोना होली अरे सब कर में हरिया हमार धनिया हई आखी के पुतरिया। सबसे पहले लोक आवाज 24/7 में आपका हार्दिक स्वागत है। बहुत बहुत धन्यवाद कि आज हमने के डुमराव में इतना अच्छा स्टूडियो पहले से भी रहा है जी, लेकिन एक और सुंदरीकरण करके महामाया रिकॉर्डिंग स्टूडियो खुलल बाटे। सबसे पहले बहुत बहुत बधाई देतनी जी कि जाके कलाकार लोग खातिर और सुविधा प्रदान हो गई हमनियों का जगह है। बिल्कुल बिल्कुल, बहुत अच्छा और इतना स्पेस बा। हाँ। और एजा के जे भी नया गायक बा ओकरा खातिर नया नया मौका मिली। बिल्कुल सही बात बा कि जब मौका मिले पहले से अच्छा काम हो रहा है। नाम बाटे स्टूडियो के नाम बाटे सबसे पहले कि यहाँ के एक भोजपुरी कलाकार भोजपुरी गायक के साथ साथ यहाँ के स्टूडियो खोलने बानी ए पे कारल प्रतिक्रिया बा। देखिए कोनो कलाकार अगर स्टूडियो खोलता तो अगर हृदय से यह चाहत रही कि नया जो भी कलाकार बा जे सक्षम नहीं के ओकरा के यहाँ के सपोर्ट करस खूब आगे बढ़ाओ। नया कलाकार के प्रति रुआ सबके कैसा आदर भाव रहेला? एकदम अच्छा रहेला। हमनी के तो अब जहाँ भी देखिए मेरे सोशल मीडिया पर हम अपना नया नया कलाकार लोग भी गवाई लागे बढ़स खूब आगे बढ़स भोजपुरी के नाम रोशन करस। लेकिन नीमन गीत गा के चूँकि नीमन गीत गा के आज हेमा पांडे आज रोहित प्रधान अच्छा गीत गा के ही अच्छा गीत के बदौलत ही आज रोहित प्रधान बनी। तो हमनी के भोजपुरी से जुड़ल बनी जा रुआ भोजपुरी सिंगर बनी। तो यदि हम कुछ गाना वाना गवाई ना तो हमारा इंटरव्यू अधूरा रह जाए। तो रुआ से ये निहोरा बा कि थोड़ा सा गुनगुनाई। और कल एगो हमारे गाना आइल बाटे रोहित प्रधान ऑफिशियल से जना गाना के नाम बाटे हमार धनिया है आँखी के पुतरिया। क्या बात है। तो समाज के देखते हुए हम गीत गाई ले। अगर नया नया ब्याह होता तो लोग लागत कहे के बाबू सोना टोना अच्छा किडनी लीवर लागत नाम धरे। लेकिन एगो गाँव के लड़का कहता कि ना ये कुल ना हम जो कहते तो सुनो हे कहता क्या कहता कि जान बाबू सोना होली आए, जान बाबू सोना होली अरे सब कर में हरिया हमार धनिया हई आखी के पुतरिया हमार धनिया हई आखी के पुतरिया के तनो निहारत रही अरे हट ना नजरिया हमार धनिया हई आखी के रे पुतरिया। भोजपुरी का चिर हरण करके कुछ नहीं होने वाला है। ऐसे ऐसे जब मिट्टी के लाल हैं कि आने वाले समय में भोजपुरी एक दिन इतना आगे भोजपुरी जाएगा, हो सकता है कि 8वीं सूची में भी शामिल हो जाए। लेकिन कुछ लोग चंद मिनट के लिए वायरल होने के लिए कुछ अश्लील गाना गाते हैं, वायरल हो जाते हैं, लेकिन उसके बाद कहाँ फेंका जाते हैं उनका कोई आता पता नहीं लग पाता है। क्या देखिए कभी भी पुरन के बाजल बा पुरन के बाजी लोग कहल बा ना। देखिए आज जब हमने के लाइव स्टार्ट करी जो लॉकडाउन में फेसबुक में बड़ी लोग मिलियन में आशीर्वाद दिलन। और देखिए वह हारमोनियम ढोलक आ गई ना, अब डीजे बंद हो गई। बिल्कुल अब हारमोनियम ढोलक पर अब जे रियाज करी जे गाई वह भोजपुरी में रही और ना तो बस अगरबत्ती दिखाई है सरस्वती जी सीधा बात बगंदा कितना चलिए। ये भोजपुरी में लाइव सीक्वेंस थोड़ा सा दर्शक के बताई का होला। देखिए एगो होला गाना बजाना जी, एगो होला बजाना गाना जी। तो सीक्वेंस के मतलब ई भइल कि जब बाजी तो हम गाए बजाना गाना आ जौन भोजपुरी के असली मिठास बा जरा के हमनी के लोक संगीत लाइव संगीत गावे नहीं जा ओकरा मतलब होला गाना बजाना। माने हम गाइब तो हमारा अनुसार बाजी ना कि तारा अनुसार हम गाइब जी। रोहित जी चूँकि हमनी के जे भी आगे बढ़ेला तो हमनी के एगो कोई ना कोई गुरु होला। तो हमारे दर्शक जानल चाहत रहे कि राउर गुरु की रहल बा संगीत गुरु जी। सबसे पहले हमारे मातारी हमारे गुरु है जी। मतलब वहाँ के थोड़ा सा गाना बजाना से इंटरेस्ट रहेला। हाँ बहुत सारा उनकर लिखल गीत भी हमारे वायरल भइल रील पर भी बहुत अच्छा एगो माई हमारे गाना हमारे दिले रहे कि जितना माई अपना बबुआ के दुलार दी ऐसन के प्यार दी हो बबुआ खातिर चंदा मामा के उतारी दी ऐसन के प्यार दी हो। रउआ एगो भोजपुरी सिंगर बनी, लेकिन राव भी केहू एगो भोजपुरी के फेवरेट हुई?
जी हमारा फेवरेट बहुत लोग बा। भरत शर्मा जी के हम मानिला, विष्णु ओझा जी के मानिला, जे पुरानका में बा, मुन्ना सिंह जी के मानिला, पवन सिंह जी के मानिला, जेकरा के गायकी बा ओकरे के हम ये मानिला। खेसारी लाल जी के बारे में और क्या ख्याल बा? कलाकार हैं, अच्छा कलाकार हैं, दोनों बेस्ट के देखिए परफॉर्म ई हम नहीं बता सकत। देखिए गायकी के माना जाए तो पवन भैया वाकई उनका में सरस्वती माता बड़ी, और खेसारी इंटरटेनमेंट हैं। बात समझते नहीं, गायकी भी बा और इंटरटेन डांस भी अच्छा करल, बड़ा अच्छा लगेला। लेकिन आजकल हम ट्रेंड देखा था नहीं कि जे भी स्टेज पर चढ़ता कुछ ना कुछ विवाद कईल चाहता, तो रुआ सोचा था नहीं कि विवाद से चेहरा चमकावल चाहता कि कुछ और? अच्छा, जे विवाद करेला ओकर गायकी और सब एक बार सुन ले जी। ज़्यादा हम ना बोलो, जे भी विवाद करता। अच्छा, जहाँ हमारा के साटा पर गावे खातिर बुलावल बा, और वो जो हम जाए के वो जे चीर हड़ करे लगी, तो ये क्वेश्चन बा। पहले तो गायिका के उल्टा सीधा बोले हो ना चाहिए। एक छोटा सा, चूंकि छोटू छलिया हमारा मतलब बहुत पुराना गायक हवे, लेकिन देखत नहीं कि आजकल हट इस तरह के बात बोला तारे कभी भी, मतलब वो कोई भी सिंगर होके या कोई इंटरव्यू भी लेवे जाता, मतलब होला जे अगर कोनो आकारे मत होके। बात समझते नहीं, जैसे लोटा में हमने के पानी डाले नहीं जा, वही लोटा के अनुसार पानी हो जाला। वही तरह कलाकार के नम्र स्वभाव के होके चाहिए, मृदुल स्वभाव के होके चाहिए, कि ओकरा वाणी से 10 लोग आनंदित होकस, खुश होकस, ओकरे के हमने के कलाकार कहे। खूंटा से राइफल ठोकाता, मतलब कि अब राइफल के का स्थिति हो गई बा, ओकर कुछ मतलब महत्व रह गई बा कि खाली खूंटे ठोकाई? ए मारा जब गुटका पर बाहुबली आवे लगल तो ठोकलस लत कौन हर ना करल का भैया गलती कहत नहीं। ई सब जाति पाति कब मतलब रुआ सब में बंद होई? जात पात तो गाही के ना चाहिए। देखिए कहीं भी बा हमनी को प्रोग्राम करे नहीं जा, सीधा बा हम प्रोग्राम बन करके चल देला, चाहे हम ना गए भले तू पैसा ले ला भैया, लेकिन जहाँ प्रोग्राम बा उजे हर जाति के लोग बजावे वाला से लेके डांसर से लेके गायिका हर जात के बा, ओइजा हमनी के जातिवाद गाना गावे लगी जा, तो इससे बढ़िया बा कि वही कलाकार के बुलावा जे जातिवाद गावता। हमने के पहले ही पूछ लेंगे कि जातिवाद लिखे ना तब साटा लिखे नहीं। बिल्कुल बिल्कुल सीधा बात है। चलिए तो देखिए, बहुत बहुत धन्यवाद हमारा साथे जुड़ा रहनी ही माटी के बहुत ही अच्छा कलाकार जो कि यहाँ के गाइला स्टेज पर चढ़ीला, तो जी अच्छा कलाकार के थोड़ा सा सोचे के पड़ जाला कि हम केकरा संगे गावे आइल बानी। और बहुत बढ़िया बा, मतलब कि हमने के एक तरह से ये देखी तो भोजपुरी में यहाँ के सुधार कर रहल बानी, और होके के चाही, क्योंकि भोजपुरी जौन होली हमने के माई होली, और माई के चिरहरण ना होके के चाही। एक बात पूछी रहा से, बिल्कुल, विष्णु ओझा जी के कभी सुनले बने कि विष्णु है? भरत शर्मा जी के ऐसी आवाज में केहू के बुलावत सुनले बनी? काहे उन लोग में लागल जी छह लोग के, अरे भरत शर्मा जी के प्रोग्राम बा, विष्णु ओझा जी के प्रोग्राम बा, और लोग के देख ली कौना शब्द से बुलाई लो, तो अच्छा करब तो रवा के अच्छा लोग सोची, बुरा करब तो रवा के बुरे लोग सोची। बहुत सारे कलाकार से जब हम बात करी तो हमरा के निष्कर्ष मिलल कि जनता खोजत तक ऐसा ना गायब तो हमार दुकनिया बंद हो जाई। तो ये दुकनिया ऐसे कब तक? भैया हम एक प्रमाण देते नहीं, 300 मिलियन गाना के व्यूज़ हम अपना फेसबुक पेज से दिले बने, अभी 2,75,000 फॉलोअर भी बढ़न, और उतना वायरल हम देश के कोना कोना में प्रोग्राम करनी, तो ऐसे निमन सुने ला बढ़न। तब ई देखी जे सकान नहीं खे उहे कह सकत कि ना उहे मांगे बा, अरे तू निमन दो ना भाई, काहे नहीं खे मांग? हमारे भजन के 10-10 मिलियन गाना बा, व्यूज बा, तो लोग सुने वाला बा, आप सुनाई तो अच्छा सुनी, अच्छा गाई, अच्छा लिखी। बहुत बहुत धन्यवाद। देखत रही लोकवाज 24/7 में हार्दिक स्वागत बा।